ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति ह आज वीर बाल दिवस के मौका म 17 झिन लइका मन ल प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार ले करिन सम्मानित। कोंडागांव जिला के हेमबती नाग ल घलो दे गिस पुरस्कार। प्रधानमंत्री ह काली स्वामित्व योजना के तहत छत्तीसगढ़ समेत 10 राज्य के 56 लाख ले जादा लोगन मन ल बांटही परिसंपत्ति कार्ड। अउ प्रदेश म महापौर, नगर पालिका परिषद अउ नगर पंचायत अध्यक्ष मन के पद बर काली होवइया आरक्षण स्थगित, आरक्षण के काम होही 7 जनवरी के। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज वीर बाल दिवस के मौका म नई दिल्ली म बढ़िया काम करइया 17 झिन लइका मन ल प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार ले सम्मानित करिन। ए लइका मन म छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला के हेमबती नाग घलो शामिल हे। ए लइका मन ल कला संस्कृति, बहादुरी, नवाचार, विज्ञान अउ प्रौद्योगिकी, सामाजिक सेवा, खेल अउ पर्यावरण के क्षेत्र म बढ़िया काम करे बर सम्मानित करे गिस। ए मौका म राष्ट्रपति ह साहिबजादा मन के बहादुरी अउ बलिदान ल नमन करत किहिन कि ए दिन ह श्री गुरु गोविंद सिंह के लइका मन के बलिदान अउ उंखर मन के हिम्मत के सम्मान करे के दिन हरय। राष्ट्रपति ह इनाम पवइया लइका मन ल बधाई देवत किहिन कि एखर मन के सफलता ह जम्मो लोगन मन ल आगू बढ़े बर प्रेरित करथे। कोंडागांव जिला के जूडो खिलाड़ी हेमबती नाग ल खेलो इंडिया अउ राष्ट्रीय स्तर के प्रतियोगिता म बढ़िया प्रदर्शन करे के सेती ए पुरस्कार दे गिस। ओखर सफलता ऊपर मुख्यमंत्री ह हेमबती ल शुभकामना दे हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि भारत के लोकतंत्र के फैलाव ह गुरु मन के शिक्षा, साहिबजादा मन के बलिदान अउ देश के एकता के मूल मंत्र ऊपर आधारित हे। आज नई दिल्ली म वीर बाल दिवस समारोह ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि गुरु मन के परंपरा ह हमन ल सम्मान आदर के संग देखे के शिक्षा दे हे अउ देश के संविधान ह घलो इही विचार बर प्रेरित करथे। प्रधानमंत्री ह किहिन कि संविधान ह लोगन मन ल देश के संप्रभुता अउ एकता ल सबले ऊपर राखे के सिद्धांत के सीख देथे। ए मौका म प्रधानमंत्री ह सुपोषित ग्राम पंचायत अभियान के घलो शुभारंभ करिन। अभियान के उद्देश्य पोषण ले जुड़े सेवा मन ल मजबूती ले लागू करना हवय। वीर बाल दिवस के मौका म प्रदेश म घलो आज कतकोन कार्यक्रम करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह वीर साहिबजादा मन के बलिदान ल सुरता करत किहिन कि ए दिन सिख पंथ के 10वां गुरु, गुरु गोविंद सिंह के साहिबजादा मन ह देश के रक्षा बर अपन प्राण गंवा दिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली स्वामित्व योजना के तहत 56 लाख ले जादा परिसंपत्ति कार्ड बांटही। ए मौका म प्रधानमंत्री ह योजना के फायदा पवइया लोगन मन ले गोठबात करही। केंद्रीय पंचायती राज मंत्रालय कोति ले 10 राज्य अउ दू ठिन केंद्र शासित प्रदेश मन के करीबन 50,000 गांव मन म स्वामित्व संपत्ति कार्ड बांटे जाही। ए राज्य मन म छत्तीसगढ़ घलो शामिल हे। योजना म ग्रामीण आबादी के बसावट वाले क्षेत्र मन म परिसंपत्ति के मालिक मन ल भुइयां के दस्तावेज दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धमतरी म होवइया कार्यक्रम म स्वामित्व संपत्ति कार्ड दिही। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव बर नगर पालिक निगम मन के महापौर, नगर पालिका परिषद अउ नगर पंचायत अध्यक्ष मन के पद बर काली होवइया आरक्षण ल स्थगित कर दे गे हे। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग के संचालक कुंदन कुमार ह ए बारे म अधिसूचना जारी कर दे हे। एखर मुताबिक अब 7 जनवरी के आरक्षण के काम रायपुर के साइंस कॉलेज परिसर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म बिहनिया 11 बजे ले होही। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती सुशासन दिवस के मौका म काली प्रदेश के 162 नगरीय निकाय म अटल परिसर निर्माण के आधारशिला राखे गिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ उप मुख्यमंत्री अरुण साव ह वर्चुअल रूप ले जुड़िन। इही कड़ी म कोरबा जिला म श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह अटल परिसर निर्माण काम के शिलान्यास करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के घुघरी गांव म नागवंशी समाज डहार ले राखे गे आदिवासी गौरव सम्मेलन म शामिल होइन। ए दौरान मुख्यमंत्री ह बगीचा म 1 करोड़ रुपया के लागत ले सामाजिक भवन बनाए के घोषणा करिन अउ संगे संग 3 एकड़ जमीन के पट्टा दिन। ओमन बताइन कि राज्य सरकार ह नवा रायपुर म आदिवासी समाज बर आदर्श रेहे लोगन मन ले जुड़े एक ठिन संग्रहालय बनाए हे, जेखर लोकार्पण जल्दीच प्रधानमंत्री करही। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह आदिवासी लइका मन ल जाति प्रमाण पत्र बांटिन। सहकारिता मंत्री केदार कश्यप ह काली जगदलपुर म राज्य के 300 ले जादा नवा बने बहुउद्देशीय पैक्स, डेयरी अउ मत्स्य सहकारी समिति मन के वर्चुअल रूप ले शुभारंभ करिन। ए मौका म ओमन किहिन कि अभी प्रदेश म काम करत 2058 पैक्स के संगे संग लैम्प्स डहार ले किसान मन ल कृषि ऋण अउ खातू बीजा जइसन सेवा दे जात हे। राज्य म 500 नवा बहुउद्देशीय पैक्स बनाए जाही। ओमन बताइन कि 57 ठिन नवा दुग्ध समिति मन के पंजीयन कर ले गे हे, त उहें 113 वन धन समिति मन ल प्राथमिक बहुउद्देशीय लघु वनोपज सहकारी समिति के रूप म पंजीकृत करे गे हे। ए मौका म बस्तर के 10 ठिन नवा सहकारी समिति मन ल पंजीयन प्रमाण पत्र, 25 झिन किसान मन ल रूपे किसान क्रेडिट कार्ड अउ दुग्ध उत्पादक सहकारी समिति बड़े कापसी ल माइक्रो एटीएम दे गिस। जानबा के मुताबिक, केंद्रीय सहकारिता मंत्री अमित शाह ह काली नई दिल्ली म होए कार्यक्रम म देश भर के नवा बने 10,000 ले जादा बहुउद्देशीय पैक्स, डेयरी अउ मत्स्य सहकारी समिति मन के शुभारंभ करे रिहिन। नारायणपुर जिला म एक झिन माओवादी ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी कुतुल एरिया कमेटी के गुमरका जनताना सरकार म उपाध्यक्ष के पद म काम करत रिहिन अउ पाछू 8 साल ले माओवादी संगठन मन म सक्रिय रिहिन। एखर ऊपर ओरछा, गीदम अउ बारसूर म आने-आने माओवादी गतिविधि म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया माओवादी ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25,000 रुपया के प्रोत्साहन राशि दे गिस। महासमुंद जिला के बलौदा पुलिस ह 164 किलो गांजा के संग दू झिन आरोपी मन ल आज गिरफ्तार करे हे। जब्ती करे गे गांजा के कीमत करीबन 32 लाख 80 हजार रुपया बताए गे हे। पुलिस के मुताबिक ट्रक म गांजा लेके दू झिन आरोपी ह ओडिशा ले राजस्थान जावत रिहिन। मुखबिर ले सूचना मिले के बाद बलौदा पुलिस ह सिरपुर फॉरेस्ट नाका के तिर ट्रक ल रोक के जांच करिन। ए दौरान छह ठिन बोरी म रखे गांजा बरामद करे गिस। दूनों आरोपी मध्य प्रदेश के रहइया हरय। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह राज्यपाल रमेन डेका ल चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र म पारित छत्तीसगढ़ नगर पालिका संशोधन विधेयक 11 अउ 12 ल संविधान विरुद्ध बताए हे। ओमन एमा जरूरी कार्रवाई करे के विनती करे हे। डॉक्टर महंत ह किहिन कि दूनों विधेयक के पारित होए के बाद 5 बछर के अवधि के पहिली नवा चुनाव कराए के बाध्यता ल खत्म करके 6 महीना के उपराहा बेरा म अनुज्ञेय हो जाही, जउन ह असंवैधानिक हरय। अउ अब पेश हे मौसम के हाल। उत्तरी छत्तीसगढ़ के एक दू जगह म काली गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। त उहें बस्तर संभाग अउ ओखर ले लगे जिला मन के एक दू जगह म घलो हल्का वर्षा हो सकथे। मौसम विभाग के मुताबिक पश्चिमी विक्षोभ के प्रभाव ले ए बेरा मौसम म बदलाव होए हे। हवा के दिशा बदले ले बंगाल के खाड़ी ले जादा मात्रा म नमी आवत हे, जेखर सेती प्रदेश म अवइया 2 दिन तक हल्का वर्षा होए के संभावना बने हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति ह आज वीर बाल दिवस के मौका म 17 झिन लइका मन ल प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार ले करिन सम्मानित। कोंडागांव जिला के हेमवती नाग ल घलो दे गिस पुरस्कार। प्रधानमंत्री ह काली स्वामित्व योजना के तहत छत्तीसगढ़ समेत 10 राज्य के 56 लाख ले जादा लोगन मन ल बांटही परिसंपत्ति कार्ड। अउ प्रदेश म महापौर, नगर पालिका परिषद अउ नगर पंचायत अध्यक्ष मन के पद बर काली होवइया आरक्षण स्थगित। आरक्षण के काम होही 7 जनवरी के। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।